संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आगे हे बलिदानी राजा गुरु बालक दास फिल्म, जेखर बारे म मंत्री गुरु खुशवंत साहेब से चर्चा परिचर्चा करे हन। अउ बलिदानी राजा गुरु बालक दास म संघर्ष अउ कतना मेहनत करिस हे गुरु ह, ओखर बारे म पूछे हन अउ जानकारी। अउ वीडियो ला पूरा देखे संगवारी हो, गुरु जी ह का बोलिस हे अउ कब देखे बर जाही थिएटर म, ओला बताइस हे। अउ बलिदानी राजा गुरु बालक दास फिल्म बहुत ही बेहतरीन, बहुत ही अच्छा फिल्म हे, ओखर बारे म बताइस हे गुरु जी ह, ओखर से चर्चा परिचर्चा करे हन त। अउ आप ये वीडियो ला पूरा देखिए। मैं भोला सतनामी, मोर यूट्यूब चैनल के नाम हे आर्यन कुमार भाटी। गुरु बालक दास बलिदानी में अपन काम करे सर, अनुभव कैसे रहिस, पिक्चर के बारे में बतावा, का बोलो पब्लिक में? हमर प्रातः स्मरणीय परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के द्वितीय सुपुत्र, शूरवीर, महान प्रतापी राजा गुरु बालक दास साहेब जी, आप सब ओला जानत हव। ओकर जीवन पे आधारित ये बलिदानी राजा गुरु बालक दास फिल्म हे, जो बहुत ही ऐतिहासिक पिक्चर हे, ऐतिहासिक फिल्म हे। एकर से अनेक प्रेरणा हम सब ला मिलथे कि किस प्रकार ओ समय राजा गुरु बालक दास साहेब जी अंग्रेजी शासन यहाँ पूरा भारत देश में शासन करत रहिस हवय, किस प्रकार लोगन ला प्रताड़ना झेलना पड़त रहिस हवय, किस प्रकार जातिवाद यहाँ फैले रहिस हे, इस सब कुरीति ला खत्म करे के काम गुरु बालक दास साहेब जी के नेतृत्व में होइस। और सबसे बड़े बात, शिक्षा के लिए सबसे पहली अगर कोई आवाज उठाइस हे तो वो गुरु बालक दास साहेब जी रहिस हवय। तो ये मूवी में, ये पिक्चर में बहुत सारे प्रेरणादायक विचार भी हे, बहुत सारे सीखे के कहीं ना कहीं हमला अवसर प्राप्त होना हे। तो मैं आप सबों से आग्रह करहूँ कि हम सब ये पिक्चर ला ज़्यादा से ज़्यादा देखे बर जाना, और ये हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया संस्कृति ला कहीं ना कहीं प्रदर्शित करने वाला पिक्चर हे। और एमा विशेष रूप से दो झन एमा प्रमुख भूमिका ये पिक्चर ला बनाए बर रखे हे। एमा विशेष रूप से हमर बहुत ही सम्मानीय जे आर सोनी जी हे, जो ये फिल्म के निर्माता हे, जो दिन रात मेहनत करके अपन पूंजी पैसा लगा के लोगन के सहयोग के माध्यम से ये पिक्चर ला बनाइस हवय और भरपूर मेहनत ये पिक्चर में करे हवय। और साथ ही साथ हमर एकर डायरेक्टर हे अमीर पति जी, जो उड़ीसा से हे, जो भी दिन रात मेहनत करिस हमर बाबा गुरु घासीदास बाबा जी के जीवनी के बारे में, गुरु बालक दास बाबा जी के जीवनी के बारे में पूरा संदेश ला जगह जगह घूम घूम के, चाहे गिरौदपुरी धाम जाए, चाहे भंडारपुरी धाम, बारह डेरा धाम, अन्य जितना भी धाम हे, वहाँ जा जा के पूरा इतिहास ला जानिस और जान के फिर ये पिक्चर में कहीं ना कहीं ओला लाए के काम करिस। और ताकि हम आने वाला जो पीढ़ी, युवा साथी हन, पूरा सर्व समाज, पूरा मानव समाज, जेला कहीं ना कहीं 1800 ईस्वी के जो संघर्ष हे, जो क्रांतिकारी गुरु के जो संघर्ष हे, मेहनत हे, ओकर जानकारी हम सब ला मिल सके। तो अतना मेहनत ओमन करे हे। तो मैं आप सब से आग्रह करूँ कि हम सब पहुँचन और ये मूवी ला देखन, और एकर जो हमर हीरो हे, हमर हीरोइन हे और हमर सबो जतना भी एमा कलाकार हे, मैं सब ला बहुत बहुत बधाई देता हूँ, शुभकामना देता हूँ, जो बहुत ही अच्छा ओमन ह कलाकारी करे हवे, बहुत ही अच्छा से एमा अपन जो अभिनय हे ओला निभाए हे। और विशेष रूप से जो हमर गुरु बालक दास साहेब जी के जो अभिनय करे हवे हमर ओम त्रिपाठी जी, मैं ओला भी बहुत बधाई देता हूँ और सबो कलाकार ला बधाई शुभकामना देते हुए आप सब से आग्रह करूँ, हम सब थिएटर जान और जाके मूवी ला देखन। सर, आपो मन एमा अभिनय करे सर, कैसे रहिस अनुभव, थोड़ा बता रहे। निश्चित ही हमर ये जो फिल्म के निर्माता हे जे आर सोनी जी और हमर डायरेक्टर हे अमीर पति जी के विशेष आग्रह में महू हा, मोला बोले गिस कि छोटे से रोल करना हे, तो निश्चित ही मैं प्रयास करेंव कि राजा गुरु बालक दास साहेब जी के जो छोटे भाई के रोल हे गुरु आगर दास साहेब जी के, ओकर अभिनय ला करे के अवसर प्राप्त होइस हे। और ये मोर लिए बड़ा सौभाग्य हे कि बलिदानी राजा गुरु बालक दास बाबा जी के ऊपर ये पिक्चर बने हे, ये मूवी बने और ओमा कहीं ना कहीं अभिनय करे के अवसर मिलिस, तो ये मोर लिए बड़े सौभाग्य। और मैं एकर लिए जे आर सोनी जी और अमीर पति जी ला विशेष हृदय से धन्यवाद देता हूँ। और निश्चित ही बहुत ही अच्छा अनुभव रहिस हे, बहुत कुछ सीखे ला मिलिस, बहुत कुछ जाने ला मिलिस, समझे ला मिलिस कि किस प्रकार मूवी बनथे और किस प्रकार कतना मेहनत एमा लगथे, हम ला जाने ला मिलिस। तो मैं आप सबसे आग्रह करूँ, पूरा जनता से, कि बहुत मेहनत के साथ कलाकार मन ये पिक्चर ला बनाए हे, तो हम सब ओकर सहयोग करें और सहभागिता देन और ये पिक्चर ला सुपर डुपर हिट बनान, ताकि आने वाला भविष्य में जब आप सब देखो तो मोला पूरा विश्वास हे कि आने वाले समय फिर से दोबारा एकर कहीं ना कहीं दोबारा फिर से ये पिक्चर ह बन के आही, सेकंड पार्ट बन के आही। तो मैं आपसे आग्रह करूँ, हम सब पहुँचन और पिक्चर ला अच्छे से पब्लिक मन के मांग है कि टैक्स फ्री किया जाए, ऐसे करके मांग। निश्चित ही एकर लिए हमन हा माननीय मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी के पास गे रहे, बात करे हन और माननीय मुख्यमंत्री जी के द्वारा आश्वासन मिले हे। आने वाले समय में निश्चित ही आप देखत हव, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला, संस्कार ला आगे बढ़ाए के काम हमर माननीय मुख्यमंत्री जी लगातार करत हवे। तो निश्चित ही विश्वास रखव कि ओकर जरूर हम सब ला मार्गदर्शन मिली, सहयोग मिली और हमर ये पिक्चर आने वाला भविष्य में ओकर विशेष सहयोग से और आगे बढ़ी। जी, पब्लिक चाहत हे कि गुरु खुशवंत साहेब भी पिक्चर देखे ला आए, मंत्री जी, मुख्यमंत्री जी भी आए, ऐसे करके चाहत हे। आमंत्रित भी किए गए हैं फिल्म टीम के द्वारा। निश्चित ही माननीय मुख्यमंत्री जी ला आमंत्रण करे गए हे और निश्चित ही आप सब जानत हो, अभी नवरात्रि के पर्व चलत हे, तो बहुत सारे कार्यक्रम होए के कारण माननीय मुख्यमंत्री जी के व्यस्तता हे। लेकिन जैसे ही समय माननीय मुख्यमंत्री जी ला मिलही, आप देखे भी हो, जब भी ओला समय मिलथे, तो जो छत्तीसगढ़िया पिक्चर हो या जो कहीं ना कहीं प्रेरणादायक पिक्चर हो, ओला जरूर देखे ल जाथे, ताकि लोगन में एक प्रेरणा बने, एक मैसेज जाए, एक संदेश जाए, ताकि लोगन भी ओला देखे और देख के वो ओकर से कुछ सीखे। तो निश्चित ही जब माननीय मुख्यमंत्री जी ला समय मिली, तो जरूर वो जाही और हम भी निश्चित ही जाबो और देखबो और देख के सबो से आह्वान भी करबो कि हम सब वहाँ जान और वो पिक्चर ला देखन। फिल्म में मेहनत काफी लगथे। आप मन ह पहली बार फिल्म में काम करे हो, कतेक मेहनत लगिस, कतका संघर्ष करे हो? आप मन ट्रेनिंग ले रहे हो का बाबा जी, कल ले रहे हो कुछ एक्टिंग क्लास? देखिए, हम जब पिक्चर देखे ले जाथन, तो बहुत सारे टीका टिप्पणी करथन कि यार, ये अच्छा रोल नहीं करे, ये अच्छा काम नहीं करे, ये डायलॉग अच्छा नहीं है, ये ऐसे नहीं है, वैसे नहीं है। लेकिन जो निर्माता होथे, जो डायरेक्टर होथे और जो वहाँ अभिनय करथे, बहुत मेहनत ओमा करथे। मैं देखे हूँ, पहली निश्चित ही मोरो ये सोच रहिस, लेकिन जब मैं करीबी से देखे हूँ, तो मोला समझ में आइस कि बहुत मेहनत के साथ ओमन ह वो पिक्चर ला बनाथे। एक बार टेक नहीं, दो बार नहीं, पाँच-पाँच, 10-10, कभी-कभी तो 15-15, 20-20 बार टेक करे ल पड़थे। एक बार सामने से लेना, एक बार पीछे से लेना, एक बार दाएं से लेना, एक बार बाएं से लेना, फिर तिरछे से लेना, ऐसे अनेक प्रकार के बहुत मेहनत पिक्चर ला बनाए में लगथे। तो मैं तो सबो जनता से आग्रह करूँ, दर्शक मन से आग्रह करूँ कि ओकर मेहनत ला हमला सराहना चाहिए। आप मन का संघर्ष कैसे रहिस सर? हमरो वैसने रहिस हे लगातार। हमर तो डायरेक्टर बहुत अच्छा रहिस हे, डॉक्टर हमर जो अमीर पति जी हे, बहुत ही अच्छा डायरेक्शन करे हे। जो एक बार में ओकर जो समझाए के जो स्टाइल हे, तरीका हे, वो बहुत आसान हे, बहुत अच्छा हे, जेकर कारण बहुत आसानी होइस अभिनय ला करे में। और छोटे से रोल हे, कोई ज़्यादा बड़े रोल नहीं हे, तो निश्चित ही ओमा बहुत अच्छा प्रयास, अपन तरफ से प्रयास करे गए हे। बाकी तो जनता बताही कि का हे, कैसे हे और रोल कैसे हे और कैसे हे अभिनय, वो जनता जवाब देही। सर, आप मन कब मूवी देखे जा या फिर बहुत जल्द, बहुत जल्द जाने वाला हूँ। आप मन ला डेट जल्दी मिलही जानकारी। एक अपील हो जाए बाबा जी पब्लिक मन से पिक्चर देखे। एक मिनट, एक मिनट, शॉर्ट वीडियो में लगाऊंगी। अपील बाबा जी। निश्चित ही पूरा मोर आम जनता से, पूरा दर्शकगण से, सबसे मैं अपील करत हूँ कि हमर बलिदानी राजा गुरु बालक दास जो मूवी हे, वो हिस्टोरिकल मूवी हे, हमर छत्तीसगढ़ के इतिहास ला दिखाने वाला मूवी हे, हमर समाज के इतिहास ला दिखाने वाला मूवी हे, और किस प्रकार स्वतंत्रता सेनानी के रूप में हमर राजा गुरु बालक दास साहेब जी मेहनत करिस, काम करिस, ये देश ला आजाद कराए बर किस प्रकार अपन योगदान दिस, हमर शहीद वीर नारायण सिंह जी किस प्रकार योगदान दिस, ये सबो चीज के जानकारी, ये सब चीज हमला पर्दा में देखे ला मिलही। तो मैं आप सबो झन से आह्वान करत हूँ, हम सब मूवी ला देखे के लिए जावन, बलिदानी राजा गुरु बालक दास मूवी ला। ये हमर पिक्चर हे, ऐसे सोच के, हमर परिवार के पिक्चर हे, हमर संस्कृति, हमर संस्कार हे, ये सोच और विचार के साथ, ये भाव के साथ हम वो पिक्चर ला देखे जान, ऐसे मोर विशेष आग्रह हे। लगातार अभी सबो मॉल में भी लगे हुए हे, सभी थिएटर में भी लगे, सभी जिला में लगभग लगभग लगे हुए हे, तो सब जगह हम पहुँचन और पहुँच के ये मूवी ला देखन। धन्यवाद बाबा जी।